स्वागतम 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 www.djakashbabu.in www.djakashbabu.in आकाश बाबू आकाश बाबू आकाश बाबू आकाश बाबू सजल बाजार सेवा अनार नारियल शरीफा सिंघड़ा बिकाता सजल बाजार सेवा अनार नारियल शरीफा सिंघड़ा बिकाता घर घर के कौन कम कता सोन काहे की पूड़िया ठेकुआ चनाता पूरा यूपी बिहार बमगन छठी मैया के होता आगमन स्वागतम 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 www.djakashbabu.in www.djakashbabu.in आकाश बाबू आकाश बाबू आकाश बाबू आकाश बाबू जाम आजार दिवाली के बाद जाए के रहल बम्बे ना गईले हो श्याम आजार दिवाली के बाद जाए के रहल बम्बे ना गईले हो छोड़ी अरब मनावे परब सब परदेसी घरे आ गईले हो मेहरी संगे छठ करी है पवन छठी मैया के होता आगमन स्वागतम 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 www.djakashbabu.in